बीनणी, ओ बीनणी, बीनणी सुणो की। काई है माजी, क्यों छाती रांदो हो? बोला बोला पड़िया कोनी रहीजे की थाकूं? इया काई केवो बीनणी? हैं? सुबह उठे दिन उगता उगता ही बोबाड़ा करवा लाग जाओ। घर में और ही घणो ही काम हुए। सारो दिन थाकी सेवा में उबा रेवां की अठे? थोड़ो गरम पाणी घालो, तिस लागी है, पाणी पाओ। आ कन्ने ही भरियोड़ी पड़ी है बोतल, उठा लियो और ले लियो और पी लियो। ओ, ठंडो होगो बीनणी, थोड़ो गरम कर लियाओ, ठंडो ठंडो पीजे कोनी। ओ हो हो हो, अब एने गरम पाणी कर और देवो, हैं? खुद उठ जाओ और कर लियो रसोई के मायने जार। मैं कोई नौकर कोनी अठे थाकी, जो थाकी सेवा ही करूँ, ऊपर हूँ थाने गरम पाणी देऊँ, कणी थाने ठंडा पाणी देऊँ, ओई काम बच्यो है की मारे? बीनणी। खुद तो अठे पड़िया पड़िया सारो दिन आराम करो, इया कोनी के उठ थोड़ो घणो घर को काम कर ले। ए हे, सारो दिन पड़िया रे बिस्तर के मायने, मने जको नौकरानी बणा रखी है। बीनणी, थाने तो ध्यान है, मारे पग में लकवो होयोड़ो है, मारूं उठीजे कोनी। मैं थाकी सासू हूँ, काई थे मारी इतनी सेवा कोनी कर सको की? काई कियो? सेवा कोनी करूं? ल्यो थे, ओ जस देवो थे मने, हैं? वाह माजी वाह। अरे सेवा नी करती ने, जकी तो दो टाइम रोटी कोनी घालती थाने। ए जका दो टाइम थाने टुकड़ा घालूं ने, आ सेवा ही है मारी। समझगा ने? यूं बत्ती पछे और कित्ती सेवा कराओ अबे? खाली दो टाइम टुकड़ा घालबा ऊं सेवा कोनी होया करे बीनणी, और भी फर्ज होया करे है बीनणिया का। अरे मैं सासू हूँ, मारे प्रति और भी तो की फर्ज होला थाका। रात ने पाणी पीणो हुवे, करणो हुवे, जणे इत्ता हेला पाड़ूं थाने, पर थे कदे ही उठ कोनी आवो, कदे ही कोनी आवो। हैं? पाणी पीबा को केवूं तो भी थे कोनी घालर देवो, बस एक थाली में रोटी सब्जी घालर दे दो खाली। आ कोई सेवा है? आ कोई सेवा थोड़ी है बीनणी। थोड़ा घणा तो राम ने माथे राखो, थोड़ो घणो तो फर्ज निभाओ खुद को। फर्ज? अरे फर्ज तो सासू का भी हुया करे आपकी बीनणिया के वास्ते, पर थे निभाया तो कोनी आ सासू जी, निभाया तो कोनी आ थे। बी टेम थाने फर्ज याद कोनी आया, अब थाने फर्ज याद आवे थाका बुढ़ापा के मायने। हैं? खाली बहुआं का ही बहुआं का फर्ज याद राखो, बहुआं को फर्ज ओ हुवे, बहुआं को फर्ज बो हुवे। थोड़ा घणा खुद का फर्ज ही ध्यान राख लिया करो कि सासुआं को फर्ज काई हुवे। इयां काई देखो मने, थाने समझ में कोनी आयो हुलो कि मैं काई कह रही हूँ। काई है सासू जी कि थे तो भूलगा, पर मैं कोनी भूली, मने सब याद है। याद करो, आज हूँ 15 साल पहली का बे दिन, जद मारे जापो हुयो, जद थाको पोतो हुयो, और मैं कोई कारण हूँ मारे पीर कोनी जा पाई, क्योंकि मारो पीर गांव के मायने हो और गांव में छो की डॉक्टर की सुविधा कोनी। जण थाको बेटो कियो कि माँ आपां जापो अठे ही करा देवां। थे बेटा के सामने हाँ तो भर ली सासू जी, लेकिन पछे जापा के मायने थे मारे साथे क्यान को व्यवहार करियो, भूलगा? भूलगा की? थे भूलगा हुला, मैं कोनी भूली। याद करो वो एक दिन जद मैं भी थां कनूं गरम पाणी मांग्यो जापा के मायने। याद करो, याद करो। मम्मी जी, ओ मम्मी जी, मम्मी जी, ओ मम्मी जी। काई है? क्यों बोबाड़ा करो हो? हैं? सुबह सुबह और की काम ही कोनी कि घर का मिनख सुता है और करे है, पर सुबह सुबह शुरू होगी मम्मी जी, मम्मी जी। काई काम है? मम्मी जी, मन तिस लागी है, गरम पाणी खत्म होगो, थोड़ो मन गरम पाणी कर ल्या दो। क्यों? ठंडो पाणी गला में अटके है कि महारानी के, हैं? मम्मी जी, मारो ऑपरेशन होयोड़ो है और सर्दी को मौसम भी है, ई वास्ते थोड़ो गुनगुनो कर ल्या दो। गुनगुनो पाणी पीणो हो ने तो जापो कराबा ने पीर जा परेणो हो महारानी जी। अठे मैं कोई नौकर कोनी लाग्योड़ी थाकी, जो कणे थाने ठंडा पाणी कर देऊं और कणे थाने गरम पाणी कर देऊं। ओई काम है कि सारो दिन मारे, खुद तो पलंग पर बैठी बैठी ऑर्डर ठोकबो करे और मैं सारो दिन रसोई में पचूं बठे, हैं? और ओ कमरो बासे कियां इयां? ए टाबर का पोतड़ा भेळा कर कर अठीने रखो, धोई कुण एने? मैं तो कोन धोऊंला, हाथ ही कोन लगाऊंला मैं तो। जा बाथरूम में मत्ते ही धो लीजो। और बियां भी अब तो 20 दिन होगा टाबर हुया ने, काम करबा लाग जाओ। मैं तो 10 दिन होता ही काम करबा लाग जाती, अब थाने तो 20-20 दिन हुया है, अब तो काम करबा लागो, हैं? काई माकी छाती रांधता रहो कि मैं रसोई में ही छाती कुटा करूँ और घर का ही करूँ, ऊपर हूँ थाका और करूँ अठे, माऊं तो कोई भी ने। मम्मी जी, तो थे बी मालिश वाली ने बुलाई कोनी, बिन बुला लेता तो बा बाबू की मालिश ही कर देती, पोतड़ा सब धो देती, कर देती। मालिश वाली रुपया मांगे 3-3 हजार, थार बाप भेज्या कोनी अठे 3-3 हजार रुपया, कठूं देवां जको। तो तू खुद बैठी बैठी किस्या भाटा तोड़े, सारो दिन बैठी तो रेवे महाराणी आली जियां। कर लीजे खुद ही मालिश, नी हुई तो नी सही, कठे जरूरत है इसे मालिशां करबा की। देखी कोनी इने मालिश आली ने। उठ थोड़ो थोड़ो घर का काम पर लाग जाओ, मारू कोनी जिमाईजे बैठी बैठी ने फलका। पर मम्मी जी, मारो ऑपरेशन होयोड़ो है और 1 महीना तक तो डॉक्टर खुद ही मना करे काम करबा हूँ, फिरबा गिरबा हूँ ज्यादा। सब बहाना है कामचोरी का, सगळा बहाना है कामचोरी का। मने तो सब ध्यान है, मैं तो रग रग में जाणू थांक जियान की लुगायां ने। डॉक्टर मना करियो, ऑपरेशन हूँ हुयो तो, मैं काई करां ऑपरेशन हूँ हुयो तो। ओ तो मारो बेटो कह दियो कि माँ इने जापो अठे ही घाल दे, जण बिठा राख दी, नी तो इने जापा पीर में ही खाणा चीजे लुगायां ने। सासरा में कुण जापा खावे, कुण घाले जापा? ओ तो मैं और दो टाइम रोटी तो घालूं, नी तो रोटी कोन देवे सासरा में तो। बैठी बैठी ने सेवा भावे इने, अनोखो ही जीणियो है कीं आ। पी ले ठंडो पाणी, जरूरत कोनी गरम की। हाँ। हे भगवान, इतनी कमर दुख री है मारी, और टांका और दुख। हेलो, थे की जगह हो जी? सुणो, मारा टांका दुखे बेजा ई, कमर भी बेजा ई दुखे। मैं टाबर ने लेर पूरी रात बैठी रहूं। मम्मी जी तो बस दो टाइम रोटी पकड़ा देवे, बीके अलावा कमरा में आर झांके ही कोनी। थे पाछा कद? पर मम्मी जी की सुणे ही तो कोन। हेलो, अरे मारी बात तो सुणो। हेलो। हरे राम राम राम। ल्यो, आ पकड़ो रोटी, रखो अठे। भाई डरावणा कमरो बासे इसो भूंडो, साफ सफाई कोन राखीजे थोड़ी? जापा में सूती वे जण काई वे, कमरा ने चोखो कोन राखे, पोतड़ा ने टाइम पर धोर सुखा देवे, कर देवे तो कमरा के मायने बास ही कोनी हुवे, पर महाराणी बैठी बैठी आगे की पाछी कोनी हिले। आ रोटी खा र थाली धोर रख दीजे, मैं कोन धोऊंला थोड़ा बर्तन, मैं तो जाऊं पड़ोस के मायने सत्संग हुवे बठे। मम्मी जी, मारो ऑपरेशन होयोड़ो है, कोरी सब्जी रोटी हूँ तो कियां काम चाली, थोड़ो दूध ही घाल देता। क्यों? थारा बाप भेजी अठे गायां भैंस्यां जो दूध घाल दो? मोल आवे दूध मोल, 80 रुपया किलो। पोसावे कोनी सारो दिन घाल्योड़ो। सुबह घाली ना चाय। मम्मी जी, मारा टांका और बेजा ई दुखे। पूरी रात माऊं अकेलो इने लियां कोन बैठो रहीजे। थे थोड़ी देर वास्ते तो राख लिया करो। टाबर तो इयां ही रोवे सगळां का, मांकाळा ही रोता, लेर ही बैठणो पड़े और खुद ने ही लेर बैठणो पड़े, दूजो कोई कोन लेर बैठे, समझ गई ना? ज्यादा सेवा चाहिए ना तो पीर जार खाओ जापा, और सासरा मत खाओ, म्हाने तो परेशान कर दिया। अरे राम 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 राम। ओ ल्यो, ए थांका जापा का लाडू। पूरो आधा किलो घी लाग्यो है, आधा किलो घी। जण 20 लाडू बण्या कठे, जको पांच थांकी जेठाणी ने देऊं, हैं, बा लाण एड़ी पतली होगी, बीने तो खवाणो पड़ी, पांच बीने देऊं, ने लारे पांच बच्या जका मैं, थांका सुसरा ने देवर ने बे खावां, अर पांच लाडू जको मारी बेन आयोड़ी जो मैं बीके सागे घाल दिया, ए लारे पांच बच्या है जको थे खा ल्यो, समझ्या ने? आधा किलो घी घालूं मैं तो, यूं बत्तो कोन घालूंला, हाँ। यूं बत्तो कोन घालूंला। भाव काई है घी का? 1000-1500 रुपया किलो घी है, माऊं कोन घालीजे ज्यादा। ए, ओ ये जापो, अर इण प्लेट ने अठे ही रख ल्यो, ए, माथे ओढ़नो कपड़ो कीं ढक दीजो। रोटी घालूंला सिर्फ दोपहर 2 बज्या, है, बीऊं पहली ओ रोटी, ओ एक लाडू ही खा लीजो, बी लाडू खा र ही रहणो है, समझ गया ना? रखूं अठे। इयां तो मारो जापो बिगड़ जाई मम्मी जी, पूरो ही बिगड़ जाई। बताओ थे, आधा किलो घी मारे घर में 6 महीना चाले, जको एक दिन में खत्म होगो, हैं? आधा किलो घी घाल दियो। माली सासू तो मने दो लाडू ही घाल्या, मैं पांच दिया हूँ थाने, पांच, समझ्या? और ये पांच लाडू खत्म होता ही रसोई में काम करबा लाग जाजो। अब टाबर तो इयां ही रोता रही, इयां ही करता रही। दिन के मायने टाबर ने सुवाण घर को काम कर लिया करो और रात ने राख लिया करो टाबर ने। म्हाकी नींद खराब नी करनी। और हाँ, बा मालिश वाली कोई कोनी आवेली, मिले ही कोनी अठे तो मालिश वाली, है ही कोनी अठे तो कोई मालिश वाली। खुद ही कर लीजो टाबर की मालिश। और थाके मालिश की कोई जरूरत कोनी है। मैं जाऊं पड़ोस के मायने सत्संग हुए, भगवान को नाम लेऊं थोड़ी देर। थाकी सेवा में काई मिलवाळो है मने, कीं कोनी मिलवाळो। हाँ। याद आई बातां? याद आयो वो जापो जको थे मने घाल्यो? अरे थे मारो जापो बिगाड़ दियो माजी, तो अब थे कियां उम्मीद करो कि मैं थाको बुढ़ापो सुधार दूं? मारे ऑपरेशन हूँ टाबर होयोड़ो, मैं रात रात भर अकेली बीने लियां बैठी रहती यां गोदी के मायने, पर थे कदे आर कोन पूछता कि ले 2 मिनट म्हे ले ल्यां कीं। मारा ऑपरेशन होया ने सिर्फ 25 ही दिन होया माजी, और थे मने घर का काम पर लगा दी। मैं थाने आर जद कहती ने, मम्मी जी मारा टांका दुखे, जण थे कहता नाटक करे, अफंड करे, फगडा करे आ तो। जण काई थाको फर्ज कोनी बणो मम्मी जी के थे म्हारी बात ने सुणता, म्हारी तकलीफ ने समझता, पर थे कोनी समझ्या। तो थे अब म्हारूं क्यों उम्मीद करो के बुढ़ापा में मैं थाकी तकलीफ ने समझूं? और जापा के मायने म्हारो ऑपरेशन होयोड़ो, फेर भी ठंडी रोटी और सब्जी घालर देता और मन काई केता, थारो बाप भेज्यो कोनी अठे घी, थारी माँ भेजी कोनी अठे गायां भैंस्यां जको तने दूध घालूं, तने घी घालूं। बे बातां भूलगा मम्मी जी? बी टेम थाको फर्ज कोनी बणो हो के माँ जी के थे म्हारो जापो सुधारता? बी टेम का मैं माचा का मायने पड़ी, जण थाने थाका फर्ज याद कोनी आया माँ जी। आज जद थे खुद माचा में पड़्या हो, जण थाने फर्ज याद आ रिया है। म्हारो जीव जाणे के मैं बो टाइम कियां निकाल्यो जको। थे जियां सुबह शाम कोई कुत्ता ने टुकड़ा देवे ने, जियां रोटी देता मने। दिवाली को त्योहार आयो माँ जी, थे सगळा घर का पकवान जीमा और मैं मायने भूखी बैठी। थे मने आर तक कोनी पूछ्यो के थाने कुछ चाहिए की बीनणी, थे की खाओ की बीनणी। म्हारो टाबर भूख ऊं रोतो रहतो तो थे कहता, ओ तो माँ राखे कोनी जण रोवे, गोदी में ले लो तो गोदी में लिया चुप हो जाई। अरे भूखो रोतो मम्मी जी, भूखो। बीनणी, मने माफ कर दो। ई दुनिया के मायने हमेशा सब बहुआं का ही फर्ज बतावे, बहू को ओ फर्ज बणे, बीनणी को ओ फर्ज बणे। कदे ही कोई ओ क्यों कोनी बतावे कि सासुआं का भी कोई फर्ज बण्या करे। मने माफ कर दो बीनणी, थे सही कहो। थाका जापा के मायने मैं थाके साथ बहुत गलत व्यवहार करियो, बहुत गलत। और बीकी सजा आज मैं भुगत रही हूँ बीनणी, मने माफ कर दो। हाँ, भुगतणो ही पड़ी, क्योंकि बहू को जापो और सासू को बुढ़ापो एक बराबर हुया करे। जकी सासू आपके बहू ने जापा के मायने दुख देवे ने, बिने बुढ़ापा के मायने दुख ही मिले, सुख मिल ही कोनी सके। क्योंकि जब थे कोनी निभाया थाका फर्ज, तो मैं कियां निभा लेवां म्हाका फर्ज? म्हारी गलती माफ कर दो बीनणी, म्हारी गलती माफ कर दो। म्हारो बुढ़ापो मत बिगाड़ो, मत बिगाड़ो। आज मने एहसास है कि मैं थाके सागे कितो गलत करियो। मने माफ कर दो बीनणी, माफ कर दो। देखो माँ जी, मैं थाके साथे कोई बुरो व्यवहार, गलत व्यवहार करबो तो कोनी चाहूँ, लेकिन जद थाको व्यवहार याद आवे ने, जण म्हारा काळजा के मायने आग सी लाग जावे। मने समझ ही कोनी आवे कि म्हारी काई गलती ही जको थे मने बी टेम इतो बुरो व्यवहार करियो। खैर, कोई बात कोनी, वो समय तो बीत गो, लेकिन मैं कोशिश करूं कि मैं थाके सागे बियाण को व्यवहार नहीं करूं। मैं वो जो कुछ भी करियो, सिर्फ थाने एहसास दिलाबा के वास्ते करियो। कदे भी इंसान ने इयां नहीं समझणो चाहिए कि मैं हमेशा इयां ही रेवां। धीरे धीरे बुढ़ापो आई, तो थे अगर बहुआं के साथ अच्छो व्यवहार नहीं करो, थे कियां सोच सको कि बुढ़ापा के मायने बहुआं थाके सागे अच्छो व्यवहार कर लेई। बस मने ओ ही बताणो हो, बाकी मैं कोई थाके सागे गलत व्यवहार कोनी करबो चाहूँ। थे बैठो, मैं थाके वास्ते गरम पाणी लेर आऊँ और चाय भी बणार लेर आऊँ।